राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आप मन के दिवाली स्पेशल वॉल डेकोर पार्ट 2 में। तो संगवारी हो, पार्ट 1 में शुभ लाभ वॉल डेकोर के बेस तैयार करे के बाद मैं हा पेंसिल से शुभ लाभ ड्रॉ कर लेथंव। फिर मैं हा राइनस्टोन लेके ओला कुछ इस प्रकार से B7000 glue की मदद से चिपका देथंव। पार्ट 1 में जो हमन पिस्ता के छिलका ला कलर करे रहेन, ओला कुछ इस प्रकार से शुभ लाभ के चारों तरफ डेकोरेशन बर चिपका देथंव। पिस्ता के छिलका ला चिपकाए के बाद शुभ लाभ वॉल डेकोर कुछ इस प्रकार से दिखत हे। फिर मैं हा व्हाइट कलर लेके शुभ लाभ के चारों तरफ कुछ इस प्रकार से डॉट डॉट लगा देथंव, जेला लगाए के बाद एहा कुछ इस प्रकार से दिखत हे। फिर मैं हा एक ठो लटकन लेके कुछ इस प्रकार से चिपका देथंव। अब हमर वॉल डेकोर बन के तैयार हे। चलो एकर फाइनल लुक देखथन। यूं है, दो दिल इश्क में है पागल, सांसों से है बांध लिया दिल। कमेंट में जरूर बताना संगवारी हो, आप मन ला DIY शुभ लाभ वॉल डेकोर कैसे लगिस हे। अइसने अउ वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू।